सोमी जेजू क्रिस्ताचे अमोलिक रगत म्हज्या पातकांच्या फारीकपणा पासत आनी इगर्ज मातेच्या गरजा पासत जेजू बळ्या आनी कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजें तुज्या काळजा सारकें जेजू बळ्या आनी कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारकें जेजू बळ्या आनी कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारकें जेजू बळ्या आनी कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारकें जेजू बळ्या आनी कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारकें जेजू बळ्या आनी कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारकें जेजू बळ्या आनी कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारकें जेजू बळ्या आनी कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारकें जेजू बळ्या आनी कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारकें जेजू बळ्या आनी कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारकें मोरयेच्या दुलोबी काळजा जा तूं म्हजी बचावी जेजूच्या काळजा ससन बापाच्या पुताच्या काकुळत आमची कर जेजूच्या काळजा स्पिरीत संतान ओंकारमयेच्या कुशींत घडल्या काकुळत आमची कर जेजूच्या काळजा देवपुताक परिपूर्ण मेळिल्ल्या काकुळत आमची कर जेजूच्या काळजा अगणित महिमेच्या काकुळत आमची कर जेजूच्या काळजा देवाच्या पवित्र तेंपला काकुळत आमची कर जेजूच्या काळजा देवाच्या मंदिरा काकुळत आमची कर जेजूच्या काळजा देवाच्या घरा आणि सर्गींच्या दरवाट्या काकुळत आमची कर जेजूच्या काळजा मोगाच्या जळत्या आकट्या काकुळत आमची कर जेजूच्या काळजा नितीच्या आणि मोगाच्या रावळेरा काकुळत आमची कर जेजूच्या काळजा बऱ्यापणान आणि मोगान भरलेल्या काकुळत आमची कर जेजूच्या काळजा सर शेगुणाचे अगणित गुंडाये काकुळत आमची कर जेजूच्या काळजा सर तारांनी होगळसूंक फावो जाल्ल्या काकुळत आमची कर जेजूच्या काळजा सोमेस्त काळजांच्या राया आणि मदगता काकुळत आमची कर जेजूच्या काळजा जाणटिकायेच्या आणि जानवयाच्या सर भंडाराच्या सागोरा काकुळत आमची कर जेजूच्या काळजा देवपणाच्या सर संपूर्णकायेच्या मंदिरा काकुळत आमची कर जेजूच्या काळजा देव बापाक बोव संतोष आयिल्ल्या काकुळत आमची कर जेजूच्या काळजा तुझ्या संपूर्णकायेचो वांटो आमकां सोमेस्तांक मेळयल्या काकुळत आमची कर जेजूच्या काळजा ससन पर्वताच्या अत्रेगा काकुळत आमची कर जेजूच्या काळजा सोसनीक आनी बोव काकुळदारा काकुळत आमची कर जेजूच्या काळजा तुका उलो मारतेल्या सोमेस्तांक ग्रेस्त करतेल्या काकुळत आमची कर जेजूच्या काळजा जीवाचे आणि शांतीपणाचे जरी काकुळत आमची कर जेजूच्या काळजा आमच्या पातकांच्या फारीकपणा काकुळत आमची कर जेजूच्या काळजा केबडायांनी बरयल्ल्या काकुळत आमची कर जेजूच्या काळजा
आमच्या खोटेपणा खातीर गायल्ल्या काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा मोरान पर्यंत कालतें जाल्ल्या काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा बलयेन पापसाल्ल्या काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा सर बुजवणेच्या आरंभा काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा आमच्या जिवा आणि जिवंतपणा काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा आमचे सावकासाये आणि समाधाना काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा पातकाचे बलये काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा तुझेर पातेलांचे बचावे काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा तुझे तै मोर्तेलांच्या बरवोशा काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा सोमेस्त संताच्या उल्हासा काकूळत आमची कर. येसर पदवेदारा आणि ससनाच्या देवा तुझ्या महामोगाळ पुताच्या काळजाचेर आणि पातक्यां खातीर ताणें तुका भेटयल्ल्या मानाचेर आणि फारीकपणाचेर दिश्ट घाल आणि तुजी काकुळत मागतेल्यांक समाधान जावन बोगसाने दी. त्यास जेजू क्रिस्ताच्या तुझ्या पुताच्या नावी जो तुझे सोवेन जियेता आणि रास करता पवित्रात्म्याच्या एकवटान ससनाच्या ससनाक आमेन. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अतिमोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सडवणदारा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मो आणि देवपण आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकांच्या पारीकपणापासत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. दैविक काकुळती बापाच्या गोपातावन उमाळच्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती देवाच्या संपूर्णपणा हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती आटापोंग नोजो जाल्ल्या मिस्तेरा हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती त्रिएक देवाथावन उमाळतल्या जरी हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती मनशांच्या व देवदूतांच्या समजणेक मिकवोंच्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती जाचे तावन जीव आणि संतोष उमाळच्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती सर्गाप्रास बऱ्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती खुणा आणि अजापा करतेल्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती अख्खे विश्व आटापच्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती जेजू थंय या संसारी देवुल्ल्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती
जेजूच्या काळजाच्या उक्त्या गायंतल्यान वावुरल्या हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमा पातक्यां खातीर जेजूच्या काळजांत उमाळोन आसच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती पवित्र येवकरिस्तांत गुंड भरून आसच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती पवित्र सभा घडल्ल्यांत आटापलेले. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती पवित्र स्नानाच्या संस्कारांत दिसच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती जेजूच्या कुरपेन पवित्रपण लाभोवच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती जिणीभर आमचे सवे आसच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती मरणावेळी आमकां पोटलून धरतल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमकां अमर जिवीत दितल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमच्या जिणयेच्या हर एका घडये मेळच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमकां यमकोंडांतले राखतल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती दारूण पातक्यांक मोवाळावच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आंजांक आनी सांता भोक्तांक विजमीत करतल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती देवाच्या आटापूंक जायनातल्या गुटा. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमच्या किरकोळायेंतले आमकां उंच काडच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती संतोषाच्या आनी उल्हासाच्या आरंभा. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमकां कांयच नातल्यांतली अस्तित्वा काडटना दाखयिल्ल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती देवाच्या सर्व कामांनी दिसोन येवच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती देवाच्या कामाच्या कुरोवा. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती जाचे थंय आमी सर्व बुडोन आसाव. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती खंतीभरीत काळजाचे सवकासाये. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती निरास भोगच्या आत्म्याच्या एकच भरवशा. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती बियांमध्ये शांती समाधान दिवच्या काळजाच्या बुजावणे. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती भाग्यवंत आत्म्याक आत्मीक उल्हासान भरतल्या. हांव तुजेर पातयेता. ये जेजू कुर्सार्थान तुवें तुज्या काकुळतीच्यो जरी घसघशीत देवयलय. ये काकुळतीच्या भंडारा तुज्यो काकुळती आख्या मनशा कुळाक उदंड मापान दी. जेजूच्या काळजांतावन वळतल्या रक्ता आनी उदका तुजेर हांव पातयेता. आमेन. जेजू क्रिस्ताच्या भोव अमोलीक रक्ता संवसारार समाधान हाडच्या सासणीक सोल्ल्याच्या तुज्या वावरा खातीर आमी तुका मान करतां. तुका हर्शितां आनी आराधन करतां. जेजूच्या भोव पवित्र काळजाचे घाई गुण कर. सर्व सत्यवंत बापाक ताच्या सिंहासनाचेर बुजय आनी सगळ्या संवसाराची पातकां धुवन काड. सर्व तुका मान करून दित. ये अमोलीक रक्ता आमची काकुळत कर. आमेन. जेजू क्रिस्ताच्या रक्ताच्या सागोरा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या रक्ता शांतीपणान आणि दयेन भरलेल्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता आमच्या सक्ती आणि तारणा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता ससनाच्या सोल्ल्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता क्रिस्तांव बोवार्थाच्या बुन्यादी आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता देवाच्या झुजा कवचा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता दैविक माया मोगा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता सैतानाच्या संकष्टा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता बंदपसांत असलेल्यांच्या आधारा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता पवित्र वायना आमकां सुटका दी.
जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता क्रिस्तावांच्या सक्ते आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता कातोलिक वनंदीचे रक्षण करतेल्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता क्रिस्तावांच्या खऱ्या बावडत्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता गुण करचे रगत जावन आसच्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता अभिषेक करच्या रक्ता आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता देवाच्या भुरग्यांच्या दैरा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता क्रिस्तांव झुजाऱ्यांच्या मुखेल्या आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता पुनर्जिवंतपणाच्या रक्ता आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता सर्गी दूताच्या पिवना आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता देवा बापाच्या बुजावणे आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता पवित्र आत्म्याच्या सक्ते आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता जंतिलांचे सुन्नते आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता संसाराच्या समाधाना आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता सर्गा संसाराच्या उजवाडा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता सर्गींच्या पावसा दोणवा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता नेणट्या भुरग्यांच्या बरवशा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता आमच्या काळजांतल्या देवाच्या उतरा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता सर्गींच्या आयुधा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता दैविक जाणवाये आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता संसाराच्या बुन्यादी आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता देवा बापाच्या काकुळती आमकां बचाव कर. आमच्या साल्वसांवाच्या अमोलिक रक्ता आमी तुका पातयेतांव, तुजेर बरवस्तांव आनी विश्वास दवरतांव. एमकोंडाच्या सक्तीच्या हातांत सांपड नासलेल्या सकडांक सोडय म्हूण आमी तुजे लागीं परतांव. मरणाच्या तणीर आसल्ल्यांक दुष्ट सक्तीच्या पासांतले निवराय आनी तुज्या शासनाच्या महिमेंत ताका स्वागत कर. सगळ्या संसाराची काकुळत कर आनी तुज्या पवित्र काळजाक मान कर्ण बुजोवंक आमकां घटाय दी. काकुळतीच्या अमोलिक रक्ता आमी तुका आराधन करतांव. आमेन. आमेन. जेजूच्या अमोलिक रक्ताचे संरक्षण जोडचे मागणे. सोम्या जेजू, तुज्या अपरिमित पुण्यांचेर पातयेवन आनी तुझे अमोलिक रगत म्हज्या माथ्याच्या ताळवेतावन पायांच्या ताळव्यापर्यंत मुजेर शेणावन तुझे संरक्षण हांव जोन घेता. सोम्या जेजू, आज तूं म्हाका सर पिडे शिडे आनी वायटातावन पातकातावन खोटेपणातावन देवसाराच्या इजा दोशीतावन अवघडातावन अणवरातावन नातायर आनी अकस्मित मरणातावन तुज्या बोव अमोलिक रक्ताचे संरक्षण म्हाका दी. आनी हांवें मागची कृपा प्रत्येक जावन मागण्याची, ध्यानाची, बक्षण्याची, दयाळ्याची, देवाच्या आनी पेल्याच्या मोगाची, निष्कळपणाची आनी कलत्यापणाची कृपा तूं म्हाका दी. पवित्र आत्म्याच्या देण्यांनी आनी फळांनी तूं म्हाका भर. सोम्या जेजू, तुज्या अमोलिक रक्तान हांव देवसाराक आनी सर कोट्या आत्म्यांक पाठ करता. जेजूच्या अमोलिक रक्ता म्हाका धुवन नितळ कर, निर्मळ कर आनी म्हाका बचाव कर. आमेन. ससनाच्या बापा, हांव तुका भेटयता सोमी जेजू क्रिस्ताचे अमोलिक रगत म्हज्या पातकांच्या फारीकपणा पासत
आनी इगर्ज मातेच्या गरजा पासत. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखें. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजे तुझ्या काळजा सारखे. मोरयेच्या दुलोबी काळजा. जा तू म्हजी बचावी. जेजूच्या काळजा ससन बापाच्या पुताच्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा स्पिरिट संतान ओंकारमयेच्या कुशींत घडल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा देवपुताक परिपूर्ण मेळिल्ल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा अगणित महिमेच्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा देवाच्या पवित्र टेम्पला. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा देवाच्या मंदिरा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा देवाच्या घरा आणि सर्गींच्या दरवाट्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा मोगाच्या जळत्या आकट्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा नीतीच्या आणि मोगाच्या रावळेरा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा बऱ्यापणान आणि मोगान भरलेल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा सर शेगुणाचे अगणित गुंडाये. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा सर तारांनी होगळसूंक फावो जाल्ल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा सोमेस्त काळजांच्या राया आणि मदगता. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा जाणटिकायेच्या आणि जानवयाच्या सर भंडाराच्या सागोरा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा देवपणाच्या सर संपूर्णकायेच्या मंदिरा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा देव बापाक बोव संतोष आयिल्ल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा तुझ्या संपूर्णकायेचो वांटो आमकां सोमेस्तांक मेळयल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा ससन पर्वताच्या अत्रेगा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा सोसनीक आणि बोव काकुळदारा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा तुका उलो मारतेल्या सोमेस्तांक ग्रेस्त करतेल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा जीवाचे आणि शांतीपणाचे जरी. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा आमच्या पातकांच्या फारीकपणा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा केबडायांनी भरुल्ल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा
आमच्या खोटेपणा खातीर गायल्ल्या काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा मोरान पर्यंत कालतें जाल्ल्या काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा बलयेन पापसाल्ल्या काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा सर बुजवणेच्या आरंभा काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा आमच्या जिवा आणि जिवंतपणा काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा आमचे सावकासाये आणि समाधाना काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा पातकाचे बलये काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा तुझेर पातेलांचे बचावे काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा तुझे तै मोर्तेलांच्या बरवशा काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा सोमेस्त संताच्या उल्हासा काकूळत आमची कर. येसर पदवेदारा आणि ससनाच्या देवा तुझ्या महामोगाळ पुताच्या काळजाचेर आणि पातक्यां खातीर ताणें तुका भेटयल्ल्या मानाचेर आणि फारीकपणाचेर दिश्ट घाल आणि तुजी काकुळत मागतेल्यांक समाधान जावन बोगसाने दी. त्यास जेजू क्रिस्ताच्या तुझ्या पुताच्या नावी जो तुझे सोवेन जियेता आणि रास करता पवित्रात्म्याच्या एकवटान ससनाच्या ससनाक आमेन. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अतिमोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सडवणदारा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मो आणि देवपण आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकांच्या पारीकपणापासत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. दैविक काकुळती बापाच्या गोपातावन उमाळच्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती देवाच्या संपूर्णपणा हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती आटापोंग नोजो जाल्ल्या मिस्तेरा हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती त्रियेक देवा थावन उमाळतल्या जरी हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती मनशांच्या व देवदूतांच्या समजणेक मिकवोंच्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती जाचे तावन जीव आणि संतोष उमाळच्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती सर्गाप्रास बोऱ्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती खुणा आणि अजापा करतेल्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती अख्खे विश्व आटापच्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती जेजू थंय या संसारी देवुल्ल्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती
जेजूच्या काळजाच्या उक्त्या गायंतल्यान वावुरल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमा पातक्यां खातीर जेजूच्या काळजांत उमाळोन आसच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती पवित्र येवकरिस्तांत गुंड भरून आसच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती पवित्र सभा घडल्ल्यांत आटापलेले. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती पवित्र स्नानाच्या संस्कारांत दिसच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती जेजूच्या कुरपेन पवित्रपण लाभोवच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती जिणीभर आमचे सवे आसच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती मरणावेळी आमकां पोटलून धरतल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमकां अमर जिवीत दितल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमच्या जिणयेच्या हर एका घडये मेळच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमकां यमकोंडांतले राखतल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती दारूण पातक्यांक मोवाळावच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आंजांक आनी सांता भक्तांक विस्मीत करतल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती देवाच्या आटापूंक जायनातल्या गुटा. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमच्या किरकोळायेंतले आमकां उंच काडच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती संतोषाच्या आणि उल्हासाच्या आरंभा. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमकां कांयच नातल्यांतली अस्तित्वा काडटना दाखयिल्ल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती देवाच्या सर्व कामांनी दिसोन येवच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती देवाच्या कामाच्या कुरोवा. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती जाचे थंय आमी सर्व बुडोन आसाव. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती खंतीभरीत काळजाचे सवकासाये. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती निराश भक्तच्या आत्म्याच्या एकच भरवशा. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती बियांमध्ये शांती समाधान दिवच्या काळजाच्या बुजावणे. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती भाग्यवंत आत्म्याक आत्मिक उल्हासान भरतल्या. हांव तुजेर पातयेता. ये जेजू, कुर्सार्थान तुवें तुज्या काकुळतीच्यो जरी घसघशीत देवयलय. ये काकुळतीच्या भंडारा तुज्यो काकुळती आख्या मनशा कुळाक उदंड मापान दी. जेजूच्या काळजातावन वळतल्या रक्ता आनी उदका तुजेर हांव पातयेता. आमेन. जेजू क्रिस्ताच्या भोव अमोलीक रक्ता संवसारार समाधान हाडच्या सासणीक सोल्ल्याच्या तुज्या वावरा खातीर आमी तुका मान करतां. तुका हर्शितां आनी आराधन करतां. जेजूच्या भोव पवित्र काळजाचे घाई गुण कर. सर्व सत्यवंत बापाक ताच्या सिंहासनाचेर बुजय आनी सगळ्या संवसाराची पातकां धुवन काड. सर्व तुका मान करून दित. ये अमोलीक रक्ता आमची काकुळत कर. आमेन. जेजू क्रिस्ताच्या रक्ताच्या सागोरा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या रक्ता शांतीपणान आणि दयेन भरलेल्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता आमच्या सक्ती आणि तारणा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता ससनाच्या सोल्ल्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता क्रिस्तांव बोवार्थाच्या बुन्यादी आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता देवाच्या झुजा कवचा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता दैविक माया मोगा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता सैतानाच्या संकष्टा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता बंदपसांत असलेल्यांच्या आदारा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता पवित्र वायना आमकां सुटका दी.
जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता क्रिस्तावांच्या सक्ते आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता कातोलिक वनंदीचे रक्षण करतेल्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता क्रिस्तावांच्या कर्या बावडत्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता गुण करचे रगत जावन आसच्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता अभिषेक करच्या रक्ता आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता देवाच्या भुरग्यांच्या दैरा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता क्रिस्तांव झुजाऱ्यांच्या मुखेल्या आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता पुनर्जिवंतपणाच्या रक्ता आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता सर्गी दूताच्या पिवना आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता देवा बापाच्या बुजावणे आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता पवित्र आत्म्याच्या सक्ते आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता जंतिलांचे सुन्नते आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता संसाराच्या समाधाना आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता सर्गा संसाराच्या उजवाडा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता सर्गींच्या पावसा दोणवा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता नेणट्या भुरग्यांच्या बरवशा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता आमच्या काळजांतल्या देवाच्या उतरा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता सर्गींच्या आयुधा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता दैविक जाणवाये आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता संसाराच्या बुन्यादी आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता देवा बापाच्या काकुळती आमकां बचाव कर. आमच्या साल्वसांवाच्या अमोलिक रक्ता आमी तुका पातयेतांव, तुजेर बरवस्तांव आनी विश्वास दवरतांव. एमकोंडाच्या सक्तीच्या हातांत सांपड नासलेल्या सकडांक सोडय म्हूण आमी तुजे लागीं परतांव. मरणाच्या तणीर आसल्ल्यांक दुष्ट सक्तीच्या पासांतले निवराय आनी तुज्या शासनाच्या महिमेंत ताका स्वागत कर. सगळ्या संसाराची काकुळत कर आनी तुज्या पवित्र काळजाक मान कर्ण बुजोवंक आमकां घटाय दी. काकुळतीच्या अमोलिक रक्ता आमी तुका आराधन करतांव. आमेन. जेजूच्या अमोलिक रक्ताचे संरक्षण जोडचे मागणे. सोम्या जेजू, तुज्या अपरिमित पुण्यांचेर पातयेवन आनी तुजे अमोलिक रगत म्हज्या माथ्याच्या ताळवेतावन पायांच्या ताळव्यापर्यंत म्हजेर शेणावन तुजें संरक्षण हांव जोडून घेतां. सोम्या जेजू, आज तूं म्हाका सर पिडे शिडे आनी वायटातावन पातकातावन खोटेपणातावन देंवसाराच्या इजा दोशीतावन अवघडातावन अणवरातावन नातायार आनी अकस्मीत मरणातावन तुज्या भोव अमोलिक रक्ताचे संरक्षण म्हाका दी. आनी हांवें मागची कृपा प्रत्येक जावन मागण्याची, ध्यानाची, बक्षण्याची, दयाळ्याची, देवाच्या आनी पेल्याच्या मोगाची, निष्कळपणाची आनी कलत्यापणाची कृपा तूं म्हाका दी. पवित्र आत्म्याच्या देण्यांनी आनी फळांनी तूं म्हाका भर. सोम्या जेजू, तुज्या अमोलिक रक्तान हांव देंवसाराक आनी सर कोट्या आत्म्यांक पाठ करतां. जेजूच्या अमोलिक रक्ता म्हाका धुवन नितळ कर, निर्मळ कर आनी म्हाका बचाव कर. आमेन. ससनाच्या बापा, हांव तुका भेटयतां सोमी जेजू क्रिस्ताचे अमोलिक रगत म्हज्या पातकांच्या फारीकपणा पासत
आणि इगर्ज मातेच्या गरजा पासत. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. मोरयेच्या दुलोबी काळजा, जा तू म्हजी बचावी. जेजूच्या काळजा ससान बापाच्या पुताच्या. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा स्पिरिट संतान ओंकारमयेच्या कुशींत घडल्या. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा देवपुताक परिपूर्ण मेळिल्ल्या. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा अगणित महिमेच्या. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा देवाच्या पवित्र टेम्पला. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा देवाच्या मंदिरा. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा देवाच्या घरा आणि सर्गींच्या दरवाट्या. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा मोगाच्या जळत्या आकट्या. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा नीतीच्या आणि मोगाच्या रावळेरा. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा बऱ्यापणान आणि मोगान भरलेल्या. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा सर शेगुणाचे अगणित गुंडाये. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा सर तारांनी होगळसूंक फावो जाल्ल्या. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा सोमेस्त काळजांच्या राया आणि मदगता. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा जाणटिकायेच्या आणि जानवयाच्या सर भंडाराच्या सागोरा. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा देवपणाच्या सर संपूर्णकायेच्या मंदिरा. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा देव बापाक बोव संतोष आयिल्ल्या. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा तुझ्या संपूर्णकायेचो वांटो आमकां सोमेस्तांक मेळयल्या. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा ससान पर्वताच्या अत्रेगा. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा सोसनीक आणि बोव काकुळदारा. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा तुका उलो मारतेल्या सोमेस्तांक ग्रेस्त करतेल्या. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा जीवाचे आणि शांतीपणाचे जरी. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा आमच्या पातकांच्या पारीकपणा. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा केबडायांनी भरुल्ल्या. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा आमच्या कोटेपणा खातीर गायल्ल्या. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा मोरांपर्यंत कालतें जाल्ल्या. काकोळत आमची कर. जेजूच्या काळजा
बलयेन पापसल्ल्या काकोळतामची कर जेजूच्या काळजा सर बुजवणेच्या आरंभा काकोळतामची कर जेजूच्या काळजा आमच्या जीवा आणि जीवनपणा काकोळतामची कर जेजूच्या काळजा आमचे सावकासाये आणि समाधाना काकोळतामची कर जेजूच्या काळजा पातकाचे बलये काकोळतामची कर जेजूच्या काळजा तुझेर पातेलांचे बचावे काकोळतामची कर जेजूच्या काळजा तुझे तै मोर्तेलांच्या बरवोशा काकोळतामची कर जेजूच्या काळजा सोमेस्त संताच्या उल्हासा काकोळतामची कर येसर पदवेदारा आणि ससनाच्या देवा तुझ्या महामोगाळ पुताच्या काळजाचेर आणि पातक्यां खातीर ताणें तुका भेटयल्ल्या मानाचेर आणि फारीकपणाचेर दिश्ट घाल आणि तुजी काकुळत मागतेल्यांक समाधान जावन बोगसाने दी. त्यास जेजू क्रिस्ताच्या तुझ्या पुताच्या नावी जो तुझे सोवेन जी येता आणि रास करता पवित्रात्म्याच्या एकवटान ससनाच्या ससनाक आमेन. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अतिमोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सडवणदारा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मो आणि देवपण आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकांच्या पारीकपणापासत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. दैविक काकुळती बापाच्या गोपातावन उमाळच्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती देवाच्या संपूर्णपणा हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती आटापूंक नजो जाल्ल्या मिस्तेरा हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती त्रिएक देवा थावन उमाळतल्या जरी हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती मनशांच्या व देवदूतांच्या समजणेक मिकवोंच्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती जाचे तावन जीव आणि संतोष उमाळच्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती सर्गाप्रास बोऱ्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती खुणा आणि अजापा करतेल्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती अख्खे विश्व आटापच्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती जेजू थंय या संसारी देंवल्ल्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती जेजूच्या काळजाच्या उक्त्या गायंतल्यान वावुरल्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती
आमा पातक्यां खातीर जेजूच्या काळजांत उमाळोन आसच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती पवित्र येवकरिस्तांत गुंड भरून आसच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती पवित्र सभा घडल्ल्यांत आटापलेले. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती पवित्र स्नानाच्या संस्कारांत दिसच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती जेजूच्या कुरपेन पवित्रपण लाभोवच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती जिणीभर आमचे सवे आसच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती मरणावेळी आमकां पोटलून धरतल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमकां अमर जिवीत दितल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमच्या जिणयेच्या हर एका घडये मेळच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमकां यमकोंडांतले राखतल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती दारूण पातक्यांक मोवाळावच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आंजांक आनी सांता भक्तांक विस्मीत करतल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती देवाच्या आटापूंक जायनातल्या गुटा. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमच्या किरकोळायेंतले आमकां उंच काडच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती संतोषाच्या आनी उल्हासाच्या अरंबा. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमकां कांयच नातल्यांतली अस्तित्वा काडटना दाखयिल्ल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती देवाच्या सर्व कामांनी दिसोन येवच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती देवाच्या कामाच्या कुरोवा. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती जाचे थंय आमी सर्व बुडोन आसाव. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती खंतीभरीत काळजाचे सवकासाये. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती निराश भक्तच्या आत्म्याच्या एकच भरवशा. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती बियांमध्ये शांती समाधान दिवच्या काळजाच्या बुजावणे. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती भाग्यवंत आत्म्याक आत्मीक उल्हासान भरतल्या. हांव तुजेर पातयेता. ये जेजू कुर्सार्थान तुवें तुज्या काकुळतीच्यो जरी घसघशीत देवयलय. ये काकुळतीच्या भंडारा तुज्यो काकुळती आख्या मनशा कुळाक उदंड मापान दी. जेजूच्या काळजांतावन वळतल्या रक्ता आनी उदका तुजेर हांव पातयेता. आमेन. जेजू क्रिस्ताच्या भोव अमोलीक रक्ता संवसारार समाधान हाडच्या सासणीक सोल्ल्याच्या तुज्या वावरा खातीर आमी तुका मान करतां. तुका हर्शितां आनी आराधन करतां. जेजूच्या भोव पवित्र काळजाचे घाई गुण कर. सर्व सत्यवंत बापाक ताच्या सिंहासनाचेर बुजय आनी सगळ्या संवसाराची पातकां धुवन काड. सर्व तुका मान करून दित. ये अमोलीक रक्ता आमची काकुळत कर. आमेन. जेजू क्रिस्ताच्या रक्ताच्या सागोरा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या रक्ता शांतीपणान आणि दयेन भरलेल्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता आमच्या सक्ती आणि तारणा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता ससनाच्या सोल्ल्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता क्रिस्तांव बोवार्थाच्या बुन्यादी आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता देवाच्या झुजा कवचा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता दैविक माया मोगा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता सैतानाच्या संकष्टा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता बंदपसांत असलेल्यांच्या आदारा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता पवित्र वायना आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता क्रिस्तावांच्या सक्ते आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता
कातोलीक वनंदीचे रक्षण करतेल्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता क्रिस्तवांच्या कर्या बावरत्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता गुण करचे रगत जावन आसच्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता अभिषेक करच्या रक्ता आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता देवाच्या भुरग्यांच्या दैरा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता क्रिस्तांव झुजाऱ्यांच्या मुखेल्या आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता पुनर्जिवंतपणाच्या रक्ता आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता सर्गी दूताच्या पिवना आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता देवा बापाच्या बुजावणे आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता पवित्र आत्म्याच्या सक्ते आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता जेंतिलांचे सुन्नते आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता संसाराच्या समाधाना आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता सर्गा संसाराच्या उजवाडा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता सर्गींच्या पावसा दोणवा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता नेणट्या भुरग्यांच्या बरवशा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता आमच्या काळजांतल्या देवाच्या उतरा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता सर्गींच्या आयुधा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता दैविक जाणवाये आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता संसाराच्या बुन्यादी आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलिक रक्ता देवा बापाच्या काकुळती आमकां बचाव कर. आमच्या साल्वसवाच्या अमोलिक रक्ता आमी तुका पातयेतांव, तुजेर बरवस्तांव आनी विश्वास दवरतांव. एमकोंडाच्या सक्तीच्या हातांत सांपड नासलेल्या सकडांक सोडय म्हूण आमी तुजे लागीं परतांव. मरणाच्या तणीर आसल्ल्यांक दुष्ट सक्तीच्या पासांतले निवराय आनी तुज्या सासणाच्या महिमेंत ताका स्वागत कर. सगळ्या संसाराची काकुळत कर आनी तुज्या पवित्र काळजाक मान कर्ण बुजोवंक आमकां घटाय दी. काकुळतीच्या अमोलिक रक्ता आमी तुका आराधन करतांव. आमेन. जेजूच्या अमोलिक रक्ताचे संरक्षण जोडचे मागणे. सोम्या जेजू, तुज्या अपरिमित पुण्यांचेर पातयेवन आनी तुजे अमोलिक रगत म्हज्या माथ्याच्या ताळवेतावन पायांच्या ताळव्यापर्यंत म्हजेर शेणावन तुजें संरक्षण हांव जोन घेतां. सोम्या जेजू, आज तूं म्हाका सर पिडे शिडे आनी वायटातावन पातकातावन खोटेपणातावन देंवसाराच्या इजा दोशीतावन अवघडातावन अणवरातावन नातायर आनी अकस्मीत मरणातावन तुज्या भोव अमोलिक रक्ताचे संरक्षण म्हाका दी. आनी हांवें मागची कृपा प्रत्येक जावन मागण्याची, ध्यानाची, बक्षण्याची, दयाळ्याची, देवाच्या आनी पेल्याच्या मोगाची, निष्कळपणाची आनी कलत्यापणाची कृपा तूं म्हाका दी. पवित्र आत्म्याच्या देण्यांनी आनी फळांनी तूं म्हाका भर. सोम्या जेजू, तुज्या अमोलिक रक्तान हांव देंवसाराक आनी सर कोट्या आत्म्यांक पाठ करतां. जेजूच्या अमोलिक रक्ता म्हाका धुवन नितळ कर, निर्मळ कर आनी म्हाका बचाव कर. आमेन. ससनाच्या बापा, हांव तुका भेटयतां सोमी जेजू क्रिस्ताचे अमोलिक रगत म्हज्या पातकांच्या फारीकपणा पासत आनी इगर्ज मातेच्या गरजा पासत जेजू बळ्या आनी कलत्या काळजाच्या
कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखें. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखें. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखें. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखें. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखें. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखें. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखें. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखें. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखें. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजासारखें. जेजू बळ्या आणि खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजासारखे. मोरयेच्या दुलोबी काळजा, जा तू म्हजी बचावी. जेजूच्या काळजा ससन बापाच्या पुताच्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा स्पिरिट संतान ओंकारमयेच्या कुशींत घडल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा देवपुताक परिपूर्ण मेळिल्ल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा अगणित महिमेच्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा देवाच्या पवित्र टेम्पला. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा देवाच्या मंदिरा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा देवाच्या घरा आणि सर्गींच्या दरवाट्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा मोगाच्या जळत्या आकट्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा नीतीच्या आणि मोगाच्या रावळेरा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा बऱ्यापणान आणि मोगान भरलेल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा सर शेगुणाचे अगणित गुंडाये. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा सर तारांनी होगळसूंक फावो जाल्ल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा सोमेस्त काळजांच्या राया आणि मदगता. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा जाणटिकायेच्या आणि जानवयाच्या सर भंडाराच्या सागोरा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा देवपणाच्या सर संपूर्णकायेच्या मंदिरा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा देव बापाक बोव संतोष आयिल्ल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा तुझ्या संपूर्णकायेचो वांटो आमकां सोमेस्तांक मेळयल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा ससन पर्वताच्या अत्रेगा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा सोसनीक आणि बोव काकुळदारा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा तुका उलो मारतेल्या सोमेस्तांक ग्रेस्त करतेल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा जीवाचे आणि शांतीपणाचे जरी. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा आमच्या पातकांच्या पारीकपणा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा केबडायांनी भरुल्ल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा
आमच्या खोटेपणा खातीर गायल्ल्या काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा मोरान पर्यंत कालतें जाल्ल्या काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा बलयेन पापसाल्ल्या काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा सर बुजवणेच्या आरंभा काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा आमच्या जिवा आणि जिवंतपणा काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा आमचे सावकासाये आणि समाधाना काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा पातकाचे बलये काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा तुझेर पातेलांचे बचावे काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा तुझे तै मोर्तेलांच्या बरवोशा काकूळत आमची कर. जेजूच्या काळजा सोमेस्त संताच्या उल्हासा काकूळत आमची कर. येसर पदवेदारा आणि ससनाच्या देवा तुझ्या महामोगाळ पुताच्या काळजाचेर आणि पातक्यां खातीर ताणें तुका भेटयल्ल्या मानाचेर आणि फारीकपणाचेर दिश्ट घाल आणि तुजी काकुळत मागतेल्यांक समाधान जावन बोगसाने दी. त्यास जेजू क्रिस्ताच्या तुझ्या पुताच्या नावी जो तुझे सोवेन जी येता आणि रास करता पवित्रात्म्याच्या एकवटान ससनाच्या ससनाक आमेन. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अतिमोगाच्या पुताची आमच्या सौम्या आणि सडवणदारा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मो आणि देवपण आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकांच्या पारीकपणापासत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता अमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. दैविक काकुळती बापाच्या गोपातावन उमाळच्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती देवाच्या संपूर्णपणा हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती आटापोंग नोजो जाल्ल्या मिस्तेरा हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती त्रिएक देवा थावन उमाळतल्या जरी हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती मनशांच्या व देवदूतांच्या समजणेक मिकवोंच्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती जाचे तावन जीव आणि संतोष उमाळच्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती सर्गाप्रास बऱ्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती खुणा आणि अजापा करतेल्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती अख्खे विश्व आटापच्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती जेजू थंय या संसारी देंवल्ल्या हांव तुजेर पातयेता. दैविक काकुळती
जेजूच्या काळजाच्या उक्त्या गायंतल्यान वावुरल्या हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमा पातक्यां खातीर जेजूच्या काळजांत उमाळोन आसच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती पवित्र येवकरिस्तांत गुंड भरून आसच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती पवित्र सभा घडल्ल्यांत आटापलेले. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती पवित्र स्नानाच्या संस्कारांत दिसच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती जेजूच्या कुरपेन पवित्रपण लाभोवच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती जिणीभर आमचे सवे आसच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती मरणावेळी आमकां पोटलून धरतल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमकां अमर जिवीत दितल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमच्या जिणयेच्या हर एका घडये मेळच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमकां यमकोंडांतले राखतल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती दारूण पातक्यांक मोवाळावच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आंजांक आनी सांता भक्तांक विजमीत करतल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती देवाच्या आटापूंक जायनातल्या गुटा. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमच्या किरकोळायेंतले आमकां उंच काडच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती संतोषाच्या आणि उल्हासाच्या आरंभा. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती आमकां कांयच नातल्यांतली अस्तित्वा काडतना दाखयिल्ल्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती देवाच्या सर्व कामांनी दिसोन येवच्या. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती देवाच्या कामाच्या कुरोवा. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती जाचे थंय आमी सर्व बुडोन आसाव. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती खंतीभरीत काळजाचे सवकासाये. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती निराश भक्तच्या आत्म्याच्या एकच भरवशा. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती बियांमध्ये शांती समाधान दिवच्या काळजाच्या बुजावणे. हांव तुजेर पातयेता. दैवीक काकुळती भाग्यवंत आत्म्याक आत्मीक उल्हासान भरतल्या. हांव तुजेर पातयेता. ये जेजू कुर्सार्थान तुवें तुज्या काकुळतीच्यो जरी घसघशीत देवयलय. ये काकुळतीच्या भंडारा तुज्यो काकुळती आख्या मनशा कुळाक उदंड मापान दी. जेजूच्या काळजांतावन वळतल्या रक्ता आनी उदका तुजेर हांव पातयेता. आमेन. जेजू क्रिस्ताच्या भोव अमोलीक रक्ता संवसारार समाधान हाडच्या सासणीक सोल्ल्याच्या तुज्या वावरा खातीर आमी तुका मान करतां. तुका हर्शितां आनी आराधन करतां. जेजूच्या भोव पवित्र काळजाचे घाई गुण कर. सर्व सत्यवंत बापाक ताच्या सिंहासनाचेर बुजय आनी सगळ्या संवसाराची पातकां धुवन काड. सर्व तुका मान करून दित. ये अमोलीक रक्ता आमची काकुळत कर. आमेन. जेजू क्रिस्ताच्या रक्ताच्या सागोरा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या रक्ता शांतीपणान आणि दयेन भरलेल्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता आमच्या सक्ती आणि तारणा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता ससनाच्या सोल्ल्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता क्रिस्तांव बवार्थाच्या बुन्यादी आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता देवाच्या झुजा कवचा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता दैविक माया मोगा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता सैतानाच्या संकष्टा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता बंदपसांत असलेल्यांच्या आधारा आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता पवित्र वायना आमकां सुटका दी.
जेजू क्रिस्ताच्या आमोलीक रक्ता क्रिस्तावांच्या सक्ते आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या आमोलीक रक्ता कातोलीक वनंदीचे रक्षण करतेल्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या आमोलीक रक्ता क्रिस्तावांच्या खऱ्या बावरत्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या आमोलीक रक्ता गुण करचे रगत जावन आसच्या आमकां सुटका दी. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता अभिषेक करच्या रक्ता आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता देवाच्या भुरग्यांच्या दैरा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता क्रिस्तांव झुजाऱ्यांच्या मुखेल्या आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता पुनर्जिवंतपणाच्या रक्ता आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता सर्गी दूताच्या पिवना आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता देवा बापाच्या बुजावणे आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता पवित्र आत्म्याच्या सक्ते आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता जेंतिलांचे सुन्नते आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता संसाराच्या समाधाना आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता सर्गा संसाराच्या उजवाडा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता सर्गींच्या पावसा दोणवा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता नेणट्या भुरग्यांच्या बरवशा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता आमच्या काळजांतल्या देवाच्या उतरा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता सर्गींच्या आयुधा आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता दैविक जाणवाये आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता संसाराच्या बुन्यादी आमकां बचाव कर. जेजू क्रिस्ताच्या अमोलीक रक्ता देवा बापाच्या काकुळती आमकां बचाव कर. आमच्या साल्वसवाच्या अमोलीक रक्ता आमी तुका पातयेतांव, तुजेर बरवस्तांव आनी विश्वास दवरतांव. एमकोंडाच्या सक्तीच्या हातांत सांपड नासलेल्या सकडांक सोडय म्हूण आमी तुजे लागीं परतांव. मरणाच्या तणीर आसल्ल्यांक दुष्ट सक्तीच्या पासांतले निवराय आनी तुज्या शासनाच्या महिमेंत ताका स्वागत कर. सगळ्या संसाराची काकुळत कर आनी तुज्या पवित्र काळजाक मान कर्ण बुजोवंक आमकां घटाय दी. काकुळतीच्या अमोलीक रक्ता आमी तुका आराधन करतांव. आमेन. आमेन. जेजूच्या अमोलीक रक्ताचे संरक्षण जोडचे मागणे. सोम्या जेजू, तुज्या अपरिमित पुण्यांचेर पातयेवन आनी तुझे अमोलीक रगत म्हज्या माथ्याच्या ताळवेतावन पायांच्या ताळव्यापर्यंत म्हजेर शेणावन तुझे संरक्षण हांव जोन घेता. सोम्या जेजू, आज तूं म्हाका सर पिडे शिडे आनी वायटातावन पातकातावन खोटेपणातावन देवसाराच्या इजा दोशीतावन अवघडातावन अणवरातावन नातायर आनी अकस्मित मरणातावन तुज्या बोव अमोलीक रक्ताचे संरक्षण म्हाका दी. आनी हांवें मागची कृपा प्रत्येक जावन मागण्याची, ध्यानाची, बक्षण्याची, दयाळ्याची, देवाच्या आनी पेल्याच्या मोगाची, निष्कळपणाची आनी कलत्यापणाची कृपा तूं म्हाका दी. पवित्र आत्म्याच्या देण्यांनी आनी फळांनी तूं म्हाका भर. सोम्या जेजू, तुज्या अमोलीक रक्तान हांव देवसाराक आनी सर कोट्या आत्म्यांक पाठ करता. जेजूच्या अमोलीक रक्ता म्हाका धुवन नितळ कर, निर्मळ कर आनी म्हाका बचाव कर. आमेन. ससनाच्या बापा, हांव तुका भेटयता सोमी जेजू क्रिस्ताचे अमोलीक रगत म्हज्या पातकांच्या फारीकपणा पासत
आनी इगर्ज मातेच्या गरजा पासत. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीस म्हजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आणि कलत्या काळजाच्या कर काळीस मुजे तुझ्या काळजा सारखे. जेजू बळ्या आनी खालत्या काळजाच्या कर काळीज म्हजे तुझ्या काळजा सारखे. मोरयेच्या दुलोबी काळजा, जा तू म्हजी बचावी. जेजूच्या काळजा ससान बापाच्या पुताच्या, काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा स्पिरिट संतान ओंकारमयेच्या कुशींत घडल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा देवपुताक परिपूर्ण मेळिल्ल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा अगणित महिमेच्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा देवाच्या पवित्र टेम्पला. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा देवाच्या मंदिरा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा देवाच्या घरा आणि सर्गींच्या दरवाट्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा मोगाच्या जळत्या आकट्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा नीतीच्या आणि मोगाच्या रावळेरा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा बऱ्यापणान आणि मोगान भरलेल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा सर शेगुणाचे अगणित गुंडाये. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा सर तरांनी होगळसूंक फावो जाल्ल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा सोमेस्त काळजांच्या राया आणि मदगता. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा जाणटिकायेच्या आणि जानवयाच्या सर भंडाराच्या सागोरा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा देवपणाच्या सर संपूर्णकायेच्या मंदिरा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा देव बापाक बोव संतोष आयिल्ल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा तुझ्या संपूर्णकायेचो वांटो आमकां सोमेस्तांक मेळयल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा ससान पर्वताच्या अत्रेगा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा सोसनीक आणि बोव काकुळदारा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा तुका उलो मारतेल्या सोमेस्तांक ग्रेस्त करतेल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा जीवाचे आणि शांतीपणाचे जरी. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा आमच्या पातकांच्या पारीकपणा. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा केबडायांनी भरुल्ल्या. काकुळत आमची कर. जेजूच्या काळजा
आमच्या खोटेपणा खातीर गायल्ल्या काकूळ तामची कर. जेजूच्या काळजा मोरान पर्यंत कालतें जाल्ल्या काकूळ तामची कर. जेजूच्या काळजा बलयेन पापसाल्ल्या काकूळ तामची कर. जेजूच्या काळजा सर बुजवणेच्या आरंभा काकूळ तामची कर. जेजूच्या काळजा आमच्या जिवा आनी जिवनपणा काकूळ तामची कर. जेजूच्या काळजा आमचे सावकासाये आनी समाधाना काकूळ तामची कर. जेजूच्या काळजा पातकाचे बलये काकूळ तामची कर. जेजूच्या काळजा तुजेर पातेलांचे बाचावे काकूळ तामची कर. जेजूच्या काळजा तुझे थंय मोर्तेलांच्या बरवोशा काकूळ तामची कर. जेजूच्या काळजा सोमेस्त सांताच्या उल्हासा काकूळ तामची कर. येसर पदवेदारा आनी ससनाच्या देवा तुझ्या महामोगाळ पुताच्या काळजाचेर आनी पातक्यां खातीर ताणें तुका भेटयल्ल्या मानाचेर आनी फारीकपणाचेर दिश्ट घाल आनी तुजी काकुळट मागतेल्यांक समाधान जावन बोगसाने दी. त्यास जेजू क्रिस्ताच्या तुझ्या पुताच्या नांवी जो तुझे सोवेन जियेता आनी रास करता पवित्रात्म्याच्या एकवटान ससनाच्या ससनाक आमेन.